अरे लेके दे दे करके खा ले। अरे उसते कौन जबर हो सै, नुगरा माणस आंख बदल जा, या ते समझदार की मर हो सै। लेके दे दे करके खा ले, रे उसते कौन जबर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। लेके दे दे करके खा ले। बता कि लेके दे दे करके खा ले, उसते कौन जबर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। पहली कड़ी के माध्यम से बहुत सुनने लायक बात क्या लिखा पंडित जी ने? कैसे? रे नुगरा चाल, रे नुगरा चाले, धरती हाले, नुगरा चाले, धरती हाले। रे सब इंसान डरे उसते। रे रामायण महाभारत गीता, रे वेद पुराण डरे उसते। रे सप्त ऋषि और दुरु भगत का दीन ईमान डरे उसते। और के ज्यादा जिक्र करूं मैं, खुद भगवान डरे उसते। रे खानदान घर के बाळक ने, खानदान घर के बाळक ने, यो तो जात जाण का डर हो सै। ओ नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। लेके दे दे करके खा ले। भाई साहब। बताया, नुगरा चाले धरती हाले, सब इंसान डरे उसते। रामायण महाभारत गीता वेद पुराण डरे उसते। सप्त ऋषि और दुरु भगत का दीन ईमान डरे उसते। और के ज्यादा जिक्र करूं मैं, खुद भगवान डरे उसते। अरे खानदान घर के बाळक ने, यो जात जाण का डर हो सै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। 50 रुपए से भाई मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। दूसरी कड़ी के माध्यम से ये बताया कि आदमी का जब समय खराब होता है, जब टोटा आ जाया करे आदमी का, पीसे धोरै नहीं होते, किस प्रकार से दुर्गति होती है। दूसरी कड़ी के माध्यम से क्या लिखा पंडित जी ने? बैठे रहे। एक डाल के, एक डाल के सौ फल लागे, कोई मीठा कोई खारा। अरे ईश्वर ने दो जात बनाई, अरे टोटा और साहूकारा। अरे एक भाई के जे टोटा आ जा, ते भाई दे दुदकारा। अरे एक भाई के दो धेले आ जा, वो ते लागे सबने प्यारा रे। टोटे के मां बाळक बिक जा, टोटे के मां बाळक बिक जा, यो ते गैल बिकण का घर हो सै। ओ नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। लेके दे दे करके खा ले। अरे छोरे की। ये पंडित लक्ष्मीचंद की बात सुना रहा आपके बीच में, लेकिन म्हारे बड़े बुजुर्ग कहा करें, न्यू के बेटा तीन चार चीज इसी होया करे, कोई अजमा ले किसे का काम नहीं आवे। न्यू के कौन सी? एक तो हराम की कमाई, एक भाजोड़ी लुगाई, एक पुलिस और सिपाही, और अब तो वे चले गए नेता। ये हर किसी के लिए बात नहीं है, लेकिन बताते हैं न्यू कह नेता का ढंग वोट पड़न तै पहले और ढाल का। कोई भी दिख जाओ, सीधा पगां में धूड़ मारा करण, ताऊ तेरे बाळक सां, चाचा तेरे बाळक सां, ध्यान राखिए। और एक बार जीत जाओ, जीतते ही काली स्कॉर्पियो रखेगा, साथ में कमांडो लेके चालेगा और बीच में खुद धोळा कुर्ता पजामा पहर के न्यू चालता होगा, जणू 4 दिन होगे धार काढे सीधा ही चौपाड़ में। इसा ढंग हो रहा है। तीसरी कड़ी के माध्यम से और अच्छे अच्छे उदाहरण दिए। क्या लिखा दादा ने? अरे एक झुंड में 100 सरकंडे, करतब न्यारा न्यारा रे, एक की बण जा कलम लिखण की, और एक का छप्पर ढारा। अरे एक माटी के दो बर्तन हो, एक नमूना तारा रे, अरे एक में घल जा गंदा पाणी, एक बण जा घी का बारा। फिर टोटे के मां देख्या जा सै, बखत पड़े पे देख्या जा सै, यो तो किसके कौण बिसरे हो सै। ओ नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै, लेके दे दे करे के खाले। ने बताया, वक्त पड़े पर देख्या जा सै किसका कौण बिसर हो सै। पंडित लख्मीचंद की रागनी सुणा रहा हूं, लेकिन या बीच में आपने कुछ चीज सुणाऊंगा। पंडित नंदलाल जी होए पाथरवाली के, जैसे इस पर आजकल के सिंगर KD, MD rap लगाया करें गाणे में, वे पहले रागनियां में रैप लगाया करते। ज्ञान की बात है। ये किस प्रकार से क्या लिखा? निर्भाग जाग निंद्रा ने त्याग, तू गहरी नींद में सो मत ना भई मानव चोला, रतन अमोला भरम भूल में खो मत ना। और बीत गई सो बीत गई, तू राह में कांटे बो मत ना। और रंग, रे रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। रंग रूप धन माया देख के इतना पागल हो मत ना। फिर आवेगा, आवेगा बुढ़ापा, बैरी लाग जागी दूनी लाग। पोते पड़ोते आवें डले मार के जांगे भाग। बेटे की बहू, बेटे की बहू जाड़ पीस री, मौत के उड़ावे काग। और सारा कुणबा कहण लाग रहा बुढ़ड़िए ने भावे आग। सारा कुणबा कहण लाग रहा बुढ़ड़िए ने भावे रे रे रे। सारा कुणबा कहण लाग रहा बुढ़ड़िए ने भावे आग। तेरे हाथ लगाए बेरा पाटे वस्तु करड़ी ढीली का, तेरे घर में सिरस्यूं, तेरे घर में सिरस्यूं पड़ी रहे, तू भाव पूछता तिल्ली का। गुस्से की जो पेश चले ना, दाऊ बैठ जा बिल्ली का। तेरी गधी थान में मरी पड़ी रे, तू तो भाड़ा करता दिल्ली का। तेरी गधी थान में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली। तेरी गधी थान में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। हे रे कहे सुणे की मानने कोन्या उस आदमी का, कीजे के कड़वाल भैंस ने कितना चरावो, वा धणी ने हीजे के। और कितनी गहरी आग बाळ ल्यो, अड़ग मूंग का सीजे के, कितनी बढ़िया बीन बजा ल्यो, भैंस रांड का रीझे के। बेशक चौड़े में पड़ा रहे, मूसल कामे में भीजे के। बेशक चौड़े में पड़ा रहे, मूसल कामे में भीजे। अरे बेशक चौड़े में पड़ा रहे, मूसल कामे में भीजे। अरे रे रे, लेके दे दे करके खा ले। उसते कौन जबरे हो से, नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो से, लेके दे दे करके खा ले। ये थोड़ी सी दादा नंदलाल जी की थी, जो अच्छी लगी पर ताली बजा के आपका आशीर्वाद चाहूंगा। आइए अंतिम कड़ी सुनाऊं, उससे पहले एक छोटा सा चुटकुला ध्यान हो रहा। हाँ जी। अरे हम भी तो उस तरफ भी देखना चाहिए। सुन रहा है, सुन रहा है ना? भूल गया था मैं पब्लिक इस तरफ, तम तो नू खिंड रहे हो जणू सिरसू के दाणे बखेर राखे हैं। वो अंतिम कड़ी सुनाऊं, उससे पहले एक चुटकुला ध्यान आ गया। वे एक आदमी घणी दारू पिया करता अर दारू पी के अपणी घरआली नै रोज पीट्या करता, बिचारी नै रोज कूट्या करता। एक दिन उसनै झाळ आगी और 100 नंबर पर फोन मिला दिया, पुलिस आई चू चू करती। हाँ, न्यू ही करती आई थी। अब वो बैठक में सूत्या था, सूते सूते को कई सोट पाड़ दिए। इब आंख मसलता उठ्या, न्यू कह, "साहब क्यों मारी?" न्यू कह, "हम तो पुलिस वाले हैं, तन्नै महिला सता दी, संविधान तोड़ दिया।" बेचारे का गैल लागे और पांच सात और मार दिए। अब न्यू बोले, न्यू कह, "सुण, आगे तै तेरी बहू नै मारेगा नी?" न्यू कह, "जी नहीं मारूंगा।" न्यू कह, "अब न्यू और बता, मारी क्यों तेरी बहू?" न्यू कह, "जी गलती होगी, आगे तै नहीं मारूंगा।" न्यू कह, "ना बताणी पड़ेगी, पिट्टी क्यों?" न्यू कह, "जी गलती होगी, आगे तै नहीं मारूंगा।" न्यू कह, "ना बताणी पड़ेगी।" न्यू कह, "जी मैं तो अपणी करके मारी थी, मन्नै न्यू नहीं बेरा था सुसरी सरकारी है।" हाँ, ये अंतिम कड़ी में न्यू बताया कि जो आदमी, उस मालिक ने दो हाथ दिए हैं, कुछ करके भी खाणा चाहिए। अंतिम कड़ी के माध्यम से पंडित लक्ष्मीचंद ने 1 लाख रुपए की बात लिखी, क्या लिखा? हे रे ईश्वर ने दो हाथ दिए रे, ईश्वर ने दो हाथ दिए, कुछ करके खाणा चाहिए। अरे गिरता गिरता माणस गिर जा, यो तो किते ठिकाणा चाहिए। हे रे सच्चे चेले नै गुरु का परण पुगाणा चाहिए। वो कह लख्मीचंद गाया जा तै धर्म का गाणा चाहिए। अरे गांव बिचाळे तख्त घले, गांव बिचाळे तख्त घले, उकी पहलम चोट जी करो सै। माणस हाथ बदल जा, समझदार की मर हो सै। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा। तुम एक पैसा दोगे, वो 10 लाख देगा। गरीबों की सुनो। आए।